तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो स्वागत है आप मन के फिर से मोर नए ब्लॉग में। तो आज क्रिकेट चलत हे एती। चल। तो चलिए शुरू करते हैं। मोर गेंद फेंके ही था, देख। अरे यार, क्रिकेटर जो कि अपन पुत्र को लेके निकल रहा है इधर, अपने बेटी के साथ, वो भी। इसका क्रीम पाउडर तो देखी, इधर आ लड़की, इधर आ ना। ये देख तो कर क्रीम पाउडर ला दादा। अरे बाबा, बाबा। कप्तान टाइगर टीम के कल्लू कालिया बॉलर, और यहाँ पर घुमा के डालते हुए और आउट, आउट। ओ साइड के आउट है। एला रूल अउ नियम के पता नहीं रहिस संगवारी हो, तो आउट नहीं देते हा। आउट हो गए संगवारी हो, अब गांव जाही अपन। अब एत्ती बेट्टा मोर उतर गए हे, एकर बाद मोर पारी संगवारी हो, जो कि मैं उतरथन ना, फिर तहलका मचा देथन। क्या बोला तूने? तहलका मचा देथन। जैसे कि देख सकत ह, मोर बॉलिंग आगे, अब एमा ऐसे बॉलिंग डालहां कि एक गेंद छू नहीं सके। चल, तो संगवारी हो, आउट हो चुके। मैं एकरेच बस फेंके नहीं आ रही, तो फेंकन नहीं देथे, तो कल्लू कालिया जो कि इतना अहम भी दिखत नहीं है, अब दिखिस संगवारी हो। आउट। अरे यार, तुमन आउट नहीं कर सका यार। तब बेट्टा मोर उतर चुके हैं, जो कि ये देख सकत ह। एकर बाद मोर पारी संगवारी हो। आउट है भाई, देखा टप्पा पर। काबर यार, ओकर फेंकन देना, तोला का होत है? अबे, मैं कैमरा के चक्कर में मैं कैच वैच नहीं कर सकता, चीटिंग हो जाएगी। हो गया शुरू। अरे यार, बेहतरीन वाला आउट होने वाला जैसे। ये तो जोमिया जोमिया के मार, चीटिंग है। अच्छा, मैं कर रहा हूँ बॉलिंग। अबे हे बच्चा। तो संगवारी हो, जैसे कि देख सकत, कल्लू बेटा मोर गेंद फेंकत हे, आउट नहीं करा सकत है। ये बिल्कुल। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? बीट भी नहीं होता संगवारी हो, इसे मारा था कि झन पूछ। और देखा आगे भी। मनीष शंकर बॉलिंग करते हुए, ये मेरे कोती गेंद आ गया है। खेलना हो कि शतक हो गया है मेरा संगवारी हो, तो इधर दर्शकों द्वारा ताली की आवाज। Thanks. Out हो गए दोस्तों, यहाँ पर ऐसे वाला। तो शतक पारी 105 रन बना के मैं आउट हो गए संगवारी हो। अबे आउट है, धर, आउट पड़े है पत के। तो मोर पारी आगे अब गेंद करे के, एती मोर सौर्य बेटा जो कि आ चुके हैं। तहूँ खेलबे? हमन नहीं खेलान तोला। नहीं खेलान यार। चालू होइस मैच तो ओकर बाद संख्या बढ़ चुके संगवारी हो, दो आदमी और ऐड हो गए, दे है और ये है। अब मोर पारी बॉलिंग करे के, तो चल यार डॉक्टर, एक बीट। Head out. Out हो गए संगवारी हो पास 0 रन द्वारा। रन बनाए से यार। मैं चार पांच बार मारे हवा। रन के पता नहीं है भैया, लेकिन चार पांच बार फुल मारे। आने तोर पार के, हाँ, चल। आने के पारी ल देखे हैं, लेकिन ना, सब ला ज्यादा मी मारे कस लागी थी। चार पांच बार मारे हवा, शॉट शॉट। नाले बेचारा खतरनाक है। ठीक है, रन मार भी यार। मैं ज्यादा नहीं, 10 रन ले, बस ओते सका। ओ ले ले ले, कितना भोला बच्चा है ये। 10 रन के गेंद में? एक गेंद में। एक गेंद में 10 रन कहा संगवारी हो। त एक गेंद में आउट हो गए संगवारी हो, जो कि 10 रन मारहा बोलत रहिसे, कैसे हो गया यार? पारी आगे मोर बेट्टा के, जो कि एक ही गेंद में आउट हो जाथे तेकर। एक बीट। एक बीट हो गए। आउट तो नहीं होए ना? ए तो होबे ना आउट ए पात। चल, दू बीट में आउट संगवारी हो, ए पात। एक गेंद नहीं पाई त आउट। आउट, आउट हो संगवारी हो, अब मोर पारी है। ये चंचल चना मुर्रा खाते हुए देखा दर्शक बन के। अरे बैठ के फसकरिया के बैठ के आउट, आउट हो गए नहीं। त करण भैया आउट हो खाली से। पूछथन एकर जा, कैसे लगिस भैया आउट होके? एकदम बहुत ही बुरा लगा संगवारी हो आउट हो गए ता। मोला ना अभी कम से कम 150 रन बनाना रहिस हे 50 गेंद में, त आउट हो गए। चल भाई। तो संगवारी हो, वीडियो कैसे लगिस कमेंट में बताओ, और चैनल ला लाइक सब्सक्राइब कर देव संगवारी हो। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, तब तक के लिए बाय बाय।